रामचरित मानस में एक चौपाई आती है, "भगति हेतु विधि भुवन बिहाई, सुमिरत सारद आवति धाई।" माँ आकर मंच पर बैठ जाती है और पूरे कवि सम्मेलन को और अपने पुत्रों को सुनती है। अगर उसको लगता है कि कविता के नाम से लफासी हो रही है, उसके लिए भी रामचरित मानस में चौपाई आती है, "कीन प्राकृत जन गुण गाना, सिर धुनि गिरा लगत पछिताना।" रामचरित मानस जीवन की आचार संहिता है, कंडक्ट ऑफ लाइफ है। मैं रामलीला में 10 साल पाठ करेंव, बेमेतरा के रामलीला में 10 साल। मैं 6 साल राम बनेंव, 2 साल लक्ष्मण, अउ आपके जानकारी बर बताहूं, मैं 2 साल सीता भी बनेंव। भगवान कसम, सीरियसली बोलत हंव मैं, सीता भी बनेंव। अउ सीता हरण के दिन रावण आइस त अपन आइडिया ड्रॉप कर दिस, "एला का ले जाना?" त मैं ही कहेंव, "ले जा ले भइया, खाली हाथ काबर आबे, पुष्पक विमान खाली हे, बइठा ले, ले जा ले।" तब लेगिस ओ। रामचरित मानस जीवन की आचार संहिता है। माँ शारदे की वंदना हुई, कवि सम्मेलन प्रारंभ हुआ। छत्तीसगढ़ के हर आदमी होशियार हे, अइसन कोनो नहीं जेन होशियार नहीं हे। छत्तीसगढ़ के गुरुजी होशियार। एक गुरुजी कक्षा में पढ़ात रहिस हे भूगोल, कहत रहिस हे गंगा डाढ़ी से निकल के पचभैया में गिर गे। मैं कहेंव, "गुरुजी गलत पढ़ाथस, गंगा डाढ़ी से निकालथस, पचभैया में गिराथस।" किहिस, "शिक्षा कर्मी हों, 20,000 तनख्वाह मिलथे। गंगा डाढ़ी से निकलथे, पचभैया में गिरथे, 50,000 रुपया तनख्वाह दे, गंगा हिमालय से निकलही, बंगाल के खाड़ी में गिरही, नहीं तो गंगा यहाँ ले बाहर नहीं जाय, यहाँ रही।" तो सब बदल गे, हर कुछ में परिवर्तन आ गे। एक डॉक्टर मेरन मरीज चल दिस, "महाराज, ये दे गोड़ नीला हो गे, कइसे करावं?" अइसे किहिस, "तोला गैंग्रीन हो गे बे, काटे बर परही।" काट दिस। दूसर गोड़ नीला पड़ गे, "इहू म गैंग्रीन हो गे रे, काटे ल परही।" नकली लगा दिस। 15 दिन बाद नकली गोड़ नीला पड़ गे। डॉक्टर अकबका गे, "साले नकली कइसे नीला पड़ गे?" "अरे समारू, फोकट के काट परे रे, तोर तो लुंगी के रंग छूटत हे।" हर कोई होशियार हो गे, मास्टर होशियार, डॉक्टर होशियार। एक नवा बहू आइस, एकदम जंगर चोट्टी, कुछु काम न करे, दिन भर सुते रहे, टीवी देखय। तो ओकर सास सोचिस, "मैं करहूं तो लाज में बहू करही।" कहिके अंगना ल बहारत रहय, ततका म बेटा आगे, "का करत हस दाई?" "बहारत हंव बेटा, बहारत।" "अरे रुक्मणी बहारही ना।" "नहीं, वो टीवी देखत हे बेटा।" "ला दे, मैं बहारहूं।" दूनों लड़े लग गे, "ला मैं बहारहूं, मैं बहारहूं।" ततका म बहू आगे बाहर। "क्यों झगड़ा कर रहे हो? क्यों झगड़ा कर रहे हो? एक दिन तुम बहार दिया करो, एक दिन तुम बहार दिया करो।" सब होशियार हो गे, जेन ला देखबे तेन होशियार हो गे। डॉक्टर होशियार, मास्टर होशियार, सब होशियार। एक झन बहू के बेटा, बेटा नाती ला, लइका ला ओकर सास ह खेलात रहय, अउ सास के हाथ ले बिछर गे। गिरिस तो कॉन्वेंट के पढ़े हुए लड़की, आरकेसी के, कि "Don't touch my child, कल से मेरे बेटे को मत छूना।" अउ छत्तीसगढ़ के सास के ताकत देखो, अउ लगय आप ला कि अइसने जवाब दे होही तो जोरदार दोनों हाथ उठा के ताली बजाना। ओ हर पहिली सुन लो, नहीं जमानत जब्त करवा देथंव। सुनो, तो सास ह किहिस, "हव बहू, मैं तोर बेटा ल नहीं छुआंव, तैं मोर बेटा ल झन छूबे।" ये छत्तीसगढ़ आसान नहीं है। बैठो, जतका झन ला बैठना बैठ जाओ। बीच में कवि के समय मैं डिस्टर्ब पसंद नहीं करंव। आप मन जितना हुल्लड़ करना है मोरे समय कर लो। मैं तो हुल्लड़ शांत करे के नाम से जाने जाथंव। मोर तो ओकरे नाम से मोर कॉपीराइट बने हुए हे। जितना हुल्लड़ कर सकत हो करो, मैं जमा लूहूं, आप चिंता मत करो। लेकिन जब मोर कवि कविता पढ़ही तो आप मन से निवेदन है कि शांति से बैठो, सुनो, और जब वो पढ़ डालय तब उठ के जाओ, चाहे एक नंबर हो चाहे दो नंबर हो, लेकिन बीच में नहीं उठना। अगर आप ला एक नंबर की शिकायत है तो बाबा रामदेव कर दवाई देथे, दवाई खाओ। मल्लिका शेरावत 5 मिनट के लिए बाबा रामदेव से मिली, बाबा की एक आंख बंद हुई जो आज तक नहीं खुली। अगर आपको हमारा ये वीडियो पसंद आया हो तो लाइक, कमेंट और सब्सक्राइब ज़रूर कीजिए।